जन्माष्टमी के शुभ अवसर पे हम आप लोगन के बीच, हम हीना मौर्य कोमल आप लोगन के बीच कृष्ण जी के जन्म गीत रख रहल बानी, जेकरे माध्यम से बतावल जाई कि कृष्ण जी के जन्म कौने हालात में भइल रहल और ओमे जब उनका जन्म भइल रहल तो कौन कौन चमत्कार भइल रहल। भादो के महीना तिथि अष्टमी के दिनवा रे सखिया, भादो के महीना तिथि अष्टमी के दिनवा रे सखिया, अरे रे सखिया कान्हा लिहल जनमवा रे सखिया। दुख के प्रभु से कहेली तो दोनों पति पत्नी के भाव का रहेला। हाथी जोड़ी दोनों जानी प्रभु के मनावे, जिंदगी के दुखवा दर्दिया सुनावे, हाथ जोड़ दोनों जानी प्रभु के
जब प्रभु दर्शन दे देहले तो बहुत बड़ा चमत्कार भइल।